संगी हो, वीडियो ला लाइक कर देवा, नानुकुन कमेंट कर देवा। अउ चैनल ला सब्सक्राइब घलो कर दिहा। हे रे करिया, कैमरा ला सुध मोर कोती लेहे रबे रे। साला हो, जल्दी करे रहिहा। एती कैमरा के ना चार्जिंग ह उतर जाही, लफड़ा हो जाही फेर। त संगवारी हो, 1 रुपया अंडा वाला दिखे रानी अउ क्लिनिक प्लस म मोर मिसे रानी के सिंगर दिलीप राय के इंटरव्यू के बाद आज हमन आप मन ला लेके आए हन सोन के नथनी वाली दीदी के पास, जे हा तो खुद जुच्छा बैठे हे हमर आगू म, लेकिन मोर बल्ले देना राजा सोन के नथनी वाला गाना ला गा के पूरा छत्तीसगढ़ म भौकाल मचा दे हे। त दीदी, मोर पहला सवाल ये हरे कि आप मन के गाना अउ वीडियो हा 16 मिलियन व्यू चल दे हे, त आप मन ला कइसे लगत हे? मोला ना, उसने एक ठो गाना गाय के मन लागत हे। का कहे, एक ठो उसने गाना गाय के मन लागत हे, दादा? अरे, असना गा के तुमन तो छत्तीसगढ़ ला बेच दहा वो। हाँ? तोरे एक ठा गाना के वजह से पूरा छत्तीसगढ़ में एक ही कलहा माते हे, तभो ले तोर मन नी आवत हे। असने एक ठो गाना गाहा कहत हस, अब गाना गाना होई ना तोला, त बाबू पीला मन बर गा, हमन सही टुरा मन बर गा। हमर यहाँ के डोकरी दई ह वो गाना ला सुन डारे हे त, सोन के नथनी लिहा का के ना बबल तंग कर डारत हे। अउ आप मन अब फेर गाबोन कहत हव उसने। ए पाती गाना रही ना, त बाबू पीला मन बर गाबे, बाबू पीला मन बर। त दीदी, का आप मन सोचे रहा कि आप मन के गाना ह अतके तार चलही? नहीं, हमन तो ये गाना से कछु उम्मीदे नहीं कर रहेन। बस ये गाना ला गाए अउ ना यूट्यूब में अपलोड करके छोड़ देहेन। बाकी सब जनता मन के प्यार अउ दुलार हे। त दीदी, आपके गाना से तो छत्तीसगढ़ के जनता मन ला कोई फायदा नहीं पड़िस, उल्टा बाबू पीला मन के एक महीना के महुआ दारू पियई ह बंद हो गे। आप मन ला पता है का दीदी कि आप मन के गाना से सबले ज्यादा फायदा कोन ला हो हे? फायदा घाटा बर थोड़ी ना गाना ल बनाथन बाबू हो, हमन तो आदमी मन के दिल ला खुश करे बर गाना ल बनाथन। तभो ले आप मन के हिसाब से कोई ना तो कोई इंसान होही जेमन ला फायदा होए हे। नहीं, हमन ओतका ध्यान नहीं देवन बाबू हो। अबे अच्छू बच्चू, ये गाना से सबले ज्यादा फायदा सोनार मन ला होए हे, सोनार मन ला। त साला करिया, तई गाय हस ए गाना ला, तोरे करा पूछत हँव मैं हा। हमेशा बीच बाच म लपर रहिया मारत रहथस, साला गधा कहाँ के। नहीं जानत रहिस त मैं बता दे, त ओमा का हो गे बे? कोनो जाने चाहे मत जाने, तोला काय करना? तैं ह सीधा अपन काम ला कर, जे काम बर आय हस तेला ध्यान दे अउ ठीक से कर। करत तो हाँ बे। त दीदी, मोला आप मन से ये पूछना हे, वो जो गाना है सोन के नथनी वाला, त का वो गाना म आप मन सोन के नथनी रियल म ले हा, या फिर कोलाए बारी म नाच नूची के वो गाना ला खतम कर दिया? अरे नहीं गा, वो खाली गाना के उद्देश्य से बनाए रहेन। कहाँ सोन के नथनी लेके पहिने सकबो हमन ह? खाए बर दाना नहीं, बोरी भर माला वाला काम हो जही। आप मन ह तो गाना गा के भुलवार दिया सोन के नथनी ले ले के, लेकिन हमर छत्तीसगढ़ म पूरा मारपीट होथे डौकी डौका मन के कि मोर बर सोन के नथनी लेवा, पाँव के पैरी लेवा, गोड़ के झुमका लेवा, हाथ के करधन लेवा। आप मन तो एती गाना ला गा के लिमान से ही कठवाए बैठे हा। अउ एती हमर गांव घर म डौकी डौका मन के लड़ाई झगड़ा हो मरत हे। बिचारा दाल वाला के डौकी, हबीबी के डौकी, संजू बाबा के डौकी हा ओमन ला छोड़ के भाग गे, ओमन बर सोन के नथनी नहीं लिस त ओमन के डौकी मन बर। त एमा हमन के का गलती हे? हमन कोनो थोड़ी ना कहत हन, जा तो डौका करा जिद्दी करके सोन के नथनी लेवा। वो तो अपन अपन समझदारी हे। अब हमीच मन ला देख लेवा ना, गाना भले ही बना देन हमन सोन के नथनी वाला, लेकिन हमन खुद नी पहिनन। ओ तो ठीक है दीदी, लेकिन तुमन जो ये गाना बनाए हा, शूटिंग करे हा गाना के, ओ गाना म एती ओती नाचत हा, कभू बिजौरी के पर्रा धरे हा, त कभू गरवा के कोठा म जात हा। अगर आप मन ला सोन के नथनिये लेना रहिसे, त सीधा सोनार दुकान जा रहिता। एती ओती बेंचा सही काबर कूदत रहा? अरे बच्चू भाई, ओला सिर्फ है ना तुच मन गौर करे हा, अउ बाकी आदमी मन हा तो गाना सुने म माते रहिसे। त असने सवाल ला हमन करा कोई नहीं करे, सिर्फ तुच मन करे हा। हाँ हो, अब हमन थोड़ा समझदार टाइप के आदमी हन ना, ओकर बर सवाल ला सिर्फ हमीच मन बस करत हन, त एकर जवाब काहे बताहा? बात ये है ना कि ये गाना म ना हमन ला डांस के स्टेप करत नहीं बनत रहिसे, ओकरे बाद पर्रा म बिजौरी ला धर के एती ओती कूदत रहेन। हाँ, त वो बिजौरी हा असने धोआ दार के रहिसे कि छोकला वाला दार के? अरे, ओ ह ना धोआ दार के रहिस जी। धोआ दार के बिजौरी कहाँ मिठाथे वो? बिजौरी बनाना रहिसे त छोकला दार के बनाए रहता ना। ओ तो ठीक है दीदी, लेकिन तुमन बरी काय के बनाए रहा, कोहड़ा के झन मखना के? ना तो मखना के बरी बनाए रहेन अउ ना ही कोहड़ा के, हमन तो मुरई बरी बनाए रहेन। का कहे, मुरई बरी? दादा, मुरई के बरी बनाए रहा? हाँ हो, मुरई के बरी बनाए रहेन। त ओ दिन तुंहर घर ह तो सफा पदइन पदइन महकिस होही। अउ तुंहर पारा के सब्बो झन मन ह जान डारिस होही कि तुंहर इहाँ मुरई बरी बनत हे कके। चुप साला करिया, तोर मुंह ला बंद करके रख तैं। दीदी, बाकी सब बात तो एकदम क्लियर हे, सब बात ह साफ साफ समझ आ गे। लेकिन एक ठा बात में मैं बहुत कंफ्यूज हाँ। आप मन अगर मुरई बरी बनाए रहा, त बिजौरी बनाए बर बीजा कहाँ के पाया? हाँ, हाँ, बच्चू सही कहत हे, अगर मुरई बरी बनाए रहा, त बिजौरी बनाए बर बीजा कहाँ ले पाया? ओहा तो कोहड़ा के बनथे, नहीं तो मखना के। हाँ, हाँ, तुमन के कहना एकदम परफेक्ट सही हे। ओ जो बिजौरी बनाए रहेन ते बीजा रहिस हे ना, ओहा परियार साल के रहिस गा, जेला एसो बिजौरी बनाए रहेन। अच्छा, ठीक। हाँ त दीदी, एको साग के मुरई बरी हमू मन बर जोर दे रबे वो। हाँ, हाँ भाई, बिल्कुल। हाँ त दीदी, हमन ला आप मन के इंटरव्यू लेके बहुत ही अच्छा लगिस। असने बढ़िया बढ़िया छत्तीसगढ़ी में गाना बनात रहा। अउ जे दीदी बहिनी मन आप मन के गाना ला सुन के सोन के नथनी लेबो कहिके जिद्दी करत हे, ओमन के लिए भी एक ठा विशेष गाना बना देवा, जेमा ओमन ला पता चल जाए कि सोन के नथनी लेना जरूरी नहीं है। हमन ला सिर्फ गाना ला सुन के सोन के नथनी के आनंद लिए जा सकत हे। हाँ त संगी हो, ये वीडियो ला सिर्फ मनोरंजन के उद्देश्य से बनाए हन। अउ आने तरह समझिया ना, तेला तुमन समझा, हमन नहीं जानन। अब हमन मिलथन अगला वीडियो होली वाला मा। भैया हेमंत कुमार अंचल जांजगीर चांपा से, लल्लू यादव पटाई से, गोपा सोनवानी, रितेश बंजारे, देव कुमार साहू मुनरेठी, ऋतिक रिसदा से, जयंती मनकर भिलाई से, ओम प्रकाश सोनकर अछोली से, कुलेश्वर सोनी धरम बांधा से, भागीरथी हिरवानी, नरेश जलसो, अउ हमर निष्ठा भांची, अविनाश पांडे, दीदी चंचल अउ राजेंद्र जायसवाल बिलासपुर से।